हेलो गाइस, तो म्हारा नवा व्लॉग में आपरो स्वागत है। तो आ है आपो पंचायत ने स्कूल, मूं जा रियो जावाल, क्योंकि म्हारे एक तो लावणी स्मार्ट वॉच ने फोन है वो चेंज करनो अच्छी वीडियो क्वालिटी हारू। मूं होच रियो आईफोन पो लावो ना, देखा देखो ने बजट में वो तो आईफोन लावा, नीतर कोई नी, एंड्रॉइड अब हाले री है। वो आई झालोड़ी गाम, थोड़ो अळगू छे। झालोड़ी गाम में हाले री है, अठे कोरी हरियाली हरियाली, एकदम हरो भरो। वरसाद फुल वरे रियो है, भाकर माथे वरसाद हरको बोड़ो। वो आई झालोड़ी गाम। अठे मतलब एक स्पेशल बात है, अठे केड़ो भी कूतरू जुबोड़ो वो महादेव जी लेगो बाबेसर जी, तो वो कूतरू मतलब वो हावळ पो वे जुबोड़ो। वो है पाव कटन जी, जे दुख दरियो पाप काटे। ने बहुत बढ़िया मंदिर है, ने गाय बीजी ऊभी है। वो आई पुरोहित समाज भवन। फटाफट बाइक हाले, वसी तो नी है। मूं न मा बड़ो भैया है मोटो, बे जाय रिया है। वो है सबूतरू सीढ़ियारो, तो वो तो सौ बटे वेश भाड़बो करनो। वो बटे तो घणा है। वो है सोमनाथ मंदिर, ने वो है कैलाश नगर फेमस ग्राउंड के सोमनाथ रो मोटो से मोटो ग्राउंड है, पण लेकिन अणमा घास घणी हुई है, जो मन नी लागतो के रमे एक तभी बरोबर सोरा। मो ग्राउंड में हुई है, पण अतरी नी है। अठे फुल घास हुई है, बस में तूफान में तो पतरे पे उड़ी है तो। पण भाई, मैं बे तीन सोरा बैठा है, ने मूं उन भाळू रियो, आ बणे री है नवी कैलाश नगर में कॉलेज, ट्रैक्टर तो बारे पड़्यू छे। अठे मारी इच्छा है कि 12वीं बाद मूं अठे भणवा आऊं। हमें अठे भणवा दे के नी दिए, मां हिसाब तो सरकारी कॉलेज छे। ओ आयो आपो पुलिस स्टेशन। पेला तो बुलूट, अठे ती चौकी, हमें बुलूट ती अठे डायरेक्ट थाणो आयो है। मो लिए बहुत बड़ी बात है। थो गोम रे आड़ा पाड़ा थाणो है के नी है? मो अठे हमेशा थाणो खोलवा कैलाश नगर में एंट्री वे तो मोरो ओ आयु पाणी। ओ पाणी थे मा ब्लॉग में भाळियोड़ो वे। ओ आयु पटवार भवन, अठे भीमजी री पाणी पूरी फेमस है। मैं आया होजरा मोड़ा तक वे तो गारा ना बालाजी वालो। ए लारी वाला ऊभा है। अठे है बामणी माता रो मंदिर, जो मो कुल देवी है। ने हमें बालाजी होटल आई, जो आ तो ठंडाई छे। मैं एक बार रिव्यू कीधो, पिया तो घणा ही लिए। ने टेस्ट है एवरेज। ओ जाए तलेटी वाणे रोड। ओ है मोटो गेट। अठे वेन तो ते साइड तक गियोड़ा वयो। मूं तो अठे वेन गियोड़ो। तलेटी जां तो टावर बीजो आवतो नी। हमके बैनर लगाड़ी तो के नी तो आवारो काम नी। ए जाय रिया बे दोस्त। मैं एणो वीडियो लीधो, डोकरो बा हसे, ए जणा का करे है सोरा। ओ आयु भीमराव अम्बेडकर चौक, ओ है जावाल रो फेमस चौक। हमें जावाल रे मांय एंट्री तो मैं कीधी री, मांय जाणो TVS showroom, ओ आयु महाराणा ए मो हरकी TVS Excel पड़ी है, नटे TVS radio ने है मो कलर, नटे बढ़िया बढ़िया अपाची मळे, मो हमके लावणो अपाची। मा पापा की तो बुलावी है, मारा वीडियो हाव लागे तो लाइक सब्सक्राइब जरूर थी जरूर करजियो। अपाची तो मारो मन है, मा पापा रे मन है के नी है, मारा वीडियो हाव लागे तो थोंडा से लाइक ने सब्सक्राइब करनू छे। ने TVS showroom बहुत बढ़िया है, अटाई सर्विस ने बीजी। अबे मळा काले नवा व्लॉग में। धन्यवाद।